आज बात करेंगे ध्वजावली जाल गुरुजी महंत महादेवपुरी से। जय गुरुदेव री। जय गुरु महाराज, राम जी महाराज की जय हो। अपने आज होमवार है, होमवार रो हर टाइम मेलो लागे। भाई धणी रो हुकम है, कदी गण आवे पर थोड़ा ही बाबा रे भरोसे काम है। यूं। पूर्ण वाली बाबो, तारण वाली बाबो, दुखिया रा दुख काटे, साजा करे सभी। तो आज अपने व्यवस्था बीजी कीकर है, अठे आवा जावा रो, रस्तो बीजो कीकर है? रस्तो बीजो बाबा रे भरोसे, रस्तो घणो है नहीं। नहीं। ऐसा रास्ता है, आवे जाए भाई लोग, बाबा रे भरोसे है। हाँ। बाबा हुकम है, भाई लोग करा बनावे, रस्तो तो है नहीं भाई। रस्तो तो बात हाले रही है, यहाँ भिडोणा वाला रस्ता री, तो लगभग वो कटोण वे जाइए। बाबा हुकम दी बनाया तो धन्यवाद है भाई। आ भी कटोण वे रियो है, बे भी। हाँ। तो वे तो हमें स्थान रो हम विकास वे। विकास वे। बाबा हुकम दी बनाया तो धन्यवाद है। राम जी महाराज लहर करे धोळी ध्वजा वालो द्वार को नाथ। तो अपने हवारी भी भाई दूज है। हाँ। हवारी भी मेलो लागेला। जो बीज बैसाख महीना री। और आखातीज भी नवो दन है। हाँ, आखातीज भी नवो दन है। हुकम वे जो भाई लोग आवे। जो लोग हुकम वे जो अड़दारा नेड़ा हुकम सवा कौन नहीं करे। धीरे धीरे धावे जा रे, बाबा मिले आवे, बाबा ने धावे जा रे, धावे मारवाड़, धावे गुजरात, धावे। तो आगे जो बाबो गण करे। गुरुजी भी हर टाइम मंदिर माथे रे। गुरुजी हर टाइम मंदिर माथे रे। अगर जो बाहर थी जावो कदी कदी, कदी आवे न जाए, कोई बैठ को भी जावे तो जावो पड़े काम काज। काम काज जानो पड़े, आवनो पड़े। हाँ, वो तो है ही। आज होमवार थी जानो पड़्यो, कोई काम काज पड़्यो, बाकी जानो नहीं पड़े। जानो पड़े, आवनो सब तुमने आया के हमने धके थी काम थी काज जानो पड़े, बैठक को भी जाओ, मोनो में बोल आया भी जाओ, ये भी कहते हुकम है जो जाओ, हुकम है जो भी हो, बाबा भरोसे काम है, बाबा हुकम दे जो लाया भी जो करनो पड़े, की जाओ हाले। तो आगे भी मंदिर रे माथे काऊ सुविधा कम है, वन्नी भी आप बात करो तो सब पब्लिक देखे तो पब्लिक भी चाहे कि आ कमी है तो वन्ने पूरी करे। काऊ चीज री कमी है मंदिर रे माथे? पानी री वो, कोई भी बाउंड्री री वो, कोई भी मीठा पानी री वो, या फ्रिज वो, कूलर वो, कोई भी गर्मी री टाइम है। भाई, कोई बाउंड्री खसावे, कोई पब्लिक होना है, कोई धन्यवाद है, कोई मीठो पानी है, कोई सेवा बीजी भाई से जाते आवे, वो सेवा करे तो बाबो भली करे, रोजा सब मेहर करे। नहीं, आ को के आ चीज, अण चीज री कमी है, तो वो भगत होमले तो भगत री इच्छा वे तो वो काम पूरो करे। हाँ, कोई भी मोटी हाल बनावे, कोई बढ़िया है, भाई साहब में भी जमा जागो मेला हो, बाउंड्री भी खसावे, तो ऐसो लागे कोई सभी तो करावे, तो ऐसो लागे राम जी बाबो काम कार्य सिद्ध करे, रमजान सब। तो हमें उनाला री टाइम में एक ठंडा पानी री सुविधा नी लागती मने। हाँ, ठंडा पानी। ठंडा पानी री सुविधा वेणी जरूरी है। हाँ, पहले बगल लोग ने हुकम जी बनाया तो बहुत धन्यवाद है, राम जी। हाँ, तो एक छोटो सो कोई फ्रिज लागे तो ठंडो पानी मिले सके। हाँ, कोई दर्शन लावे पावे, अलगा नेड़ा जात्रा आवे तो सेवा करे तो सेवा रो फल दिखो। हाँ। तो आ भी मूं है ना, वीडियो रे थ्रू बात करूं, वीडियो में जो भी जनता देखे, जनता रो मन वे तो करे हके, सबों ने खुली छूट है कि भाई आ नहीं के वो ने करे ना वो करे, कोई भी कर सके। ठीक है, बाकी तो इंटरव्यू पूरो हुआ, आगे देखो। गुरुजी रे धूणा और मेन मंदिर जाल में है, तो पूजा अर्चना अठे ही वे रही है। आगे देखो मंदिर री खूब सुविधा रे हाथे। मंदिर रे ऊपर प्रसादी री भी व्यवस्था है, तो प्रसादी रे वास्ते दुकान भी है। मेन रामदेव जी का मंदिर, ये मंदिर है मंदिर की प्रतिष्ठा तो 6-7 साल पहले हो गई थी। अभी एक गुरुजी का मंदिर है, गुरुजी के में।